संगवारी हो। और भाई साहब इधर देख सकत हो आप। कोन पैसा दिस हे बतावा? हाँ, कोन पैसा? अमलेश भाई हा लिखिस, वो अच्छा नहीं लगिस हे, हो सकता है। हाँ, या फिर का का खराब लगिस, वो बता दो। अच्छा लगिस हे सब। में काला देखे ला आए हो आप? हमन अमलेश नागेश ला देखे ला आए रहे। दुनिया 3 आएगा, देखेंगे, बढ़िया। आप मन हर बार छत्तीसगढ़ी फिल्म देखते हो? नहीं यार। समझ नहीं आया। यही समझ बता। अच्छा लगिस। अच्छा लगे। बिल्कुल आई, 100%, 200%, 100% नहीं, 200%। अभी शांत बैठ के लिखत हो, कोई डिस्टर्ब। मूवी अच्छा बने, अभी 3 आही तो वो और थोड़ा सा लेट हो गया संगवारी हो, हाउसफुल ऐसे करके बतात रहिन हे और इधर से देख सकत हो। नमस्कार, जोहार संगवारी, संगवारी हो, गुइयां फिल्म के ट्रेलर लॉन्च में और भाई साहब प्रीमियर में नहीं, इसका का हो गए भाई साहब, आज के ऑडियंस ला देख के आप मन समझ सकत हो कि पूरा बवंडर तो ही मने देख सकत हो। भाई साहब, कौन से फिल्म देखे बर आया, बताओ? गुइयां 2 में काला देखे ला आया हो? अमलेश नागेश ला। कतेक दिन से अगोरा रहिस भैया पिक्चर के, बताओ? 15 दिन से। अरे, आज के पब्लिक ताबड़तोड़ दिखाई पड़त हे, देख सकत हो संगवारी हो, ये गुइयां फिल्म लगे हे संगवारी हो। और भाई साहब इधर देख सकत हो, आज जो है शनिवार के क्राउड ला देख सकत हो। अउ आप मन ला चलो मैं यहाँ जो है गाड़ी पार्किंग तक के तरफ से व्यू ला देखाहूँ। भाई साहब इधर से देख सकत हो, हमन संगवारी हो थोड़ा कन लेट हो गए, जी हाँ संगवारी, लेकिन थोड़ा सा लेट हो गए संगवारी हो, हाउसफुल ऐसे करके बतात रहिन हे। और इधर से देख सकत हो गुइयां फिल्म के शानदार जो है दूसरा दिन। कैसे दीदी, कैसे लगिस पिक्चर, बता? बहुत अच्छा। कैसे टाइप के रहिस पिक्चर? बढ़िया रहिस हे। पारिवारिक? हाँ। आप मन बताओ भैया। बने लगिस, बहुत अच्छा। का का बने लगिस पिक्चर? मूवी अच्छा बने, अभी 3 आही तो वो और चलही, ये वाला तो बन में। अच्छा। हाँ। कैसे टाइप के रहिस पिक्चर? मूवी अच्छा रहिस हे, गाना भी अच्छा है। हाँ। अमलेश के तो मूवी ऐसे भी मस्त है। बतावा छोटी हुआ, कौन सा पिक्चर देख के निकला था? रुका, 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 रुका। हैं? बताओ, बताओ, बताओ जी, कौन सा पिक्चर देख के निकला था? कैसे लगिस बताओ, पास में आओ, पास में, पास में, पास में आओ ना। कैसे लगिस बताओ? ठीक लगिस। तो का का ठीक लगिस हे? एक्शन। गुइयां 2 फिल्म में काला देखे ला आए हो आप? हमन अमलेश नागेश ला देखे ला आए रहे। अरे वाह, कैसे लगिस भैया, बता पिक्चर? अभी टिकट कटा के आया हूँ, अभी देखने वाला हूँ। अभी देखने वाला। आप मन भी देख? मैं देखे जाता हूँ भाई अभी। अभी टिकट कटा रहे हो कि नहीं कटा? नहीं, ज्यादा टिकट कटवा रहा है। अच्छा, हाँ। हाँ, चलो ठीक, कटवा। देख सकत हो संगवारी हो, इधर से जो है माहौल ला। रुका भैया, रुक, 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 तू कैसे लगिस, का पिक्चर देख के निकले, बता? अरे, बड़ा सुंदर लगिस पिक्चर। अमलेश भाई हा लिखिस, वो अच्छा नहीं लगिस हे, हो सकता है। हाँ, अच्छा। लिखइया तो अमलेश भाई है ना। कैसे टाइप के कहानी रहिस हे? हर तबाही कहानी है, जबरदस्त पिक्चर है। अच्छा। हाँ, बहुत सुंदर लगिस पिक्चर। हाँ, और बाकी के फिल्म में जो है, तो ये है हमारे दिलेश साहू सर, ओकर एक्टिंग कैसे लगी? बढ़िया लगिस वो भी है। हाँ। वो भी सुंदर है। आप मन बताओ जी, आप मन ला कैसे? बढ़िया लगिस हे। अच्छा, खास काला देखे बर आए रहे पिक्चर में आप? अमलेश भाई लिखथे स्टोरी और डायरेक्शन करथे, ओला देखे बर आए हैं। अच्छा। ओखर ला इंस्पायर होके हमन कुछ जाके बनाबो। अरे दादा। त जी, ओकरे बर आप मन वीडियो बनात हो भैया? हाँ, हमर भी चैनल है। हाँ, का चैनल, अपन के चैनल के नाम? CG comedy पूनम डीजे। 5 स्टार में कितना स्टार है? पूरा 5 में 5 है। बिल्कुल भाई, लिखे है, सोच समझ के लिखथे गा। हाँ, हाँ। एकदम इत्मीनान से। अभी साइलेंट बैठे है ना, स्टोरी ही लिखत हे। हाँ। हाँ। तो मतलब ये बताओ, फिल्म में जो ट्रेलर में नहीं आइस हे ना प्रीमियर में आइस हे? वो पता है ना, वो काबर नहीं आइस हे। हाँ, वो सोच समझ के लिखे है, वो अभी प्रचार नहीं करे है तो अतका पन चले, प्रचार करतिस तो कतका पन चलतिस। तो आप मन ला का लगथे, वो आने वाला है? बिल्कुल आई, 100%, 200%, 100% नहीं, 200%। अभी शांत बैठ के लिखत हो, कोई डिस्टर्ब नहीं करना चाहत है जी। वो लिखत हे दूसरा स्टोरी, हर कोई ल पता नहीं है, लेकिन वो बैठ के स्टोरी लिखत हे। अच्छा। हाँ, ताकि ये डिस्टर्ब नहीं हो। पिक्चर देख के निकला तो दीदी बताओ, हैं? कैसे कुछ नहीं बोला, कैसे लगिस हे बता? अच्छा लगिस हे। अच्छा लगिस हे, का का अच्छा लगिस पिक्चर में बता? हैं? सब अच्छा लगिस, सब अच्छा लगिस। अच्छा, गुइयां 2 फिल्म में आप मन काला देखे ला रहे? हैं? स्टोरी देखे ला रहे हैं बस। कैसे टाइप के रहिस स्टोरी? आगे स्टोरी का है, कैसे हैं? कैसे टाइप के रहिस, बता थोड़ा। उतना समझ नहीं आया। नहीं समझ आइस हे। अच्छा रहिस हे, जो रहिस अच्छा रहिस हे। अच्छा। जो रहिस अच्छा रहिस हे। बाकी हीरोइन मन कैसे रहिस? हीरोइन मन भी अच्छा रहिस हे। अच्छा, 5 स्टार में कितना स्टार देवा बताओ? अभी गुइयां 3 आही तो बताबो। अच्छा, आप मन दीदी हो, आप मन भी कुछ बोला। 2। पिक्चर देखे, तैं देखे हस नहीं? ये भारी मस्त देखे। पिक्चर देखे हस? ये सूत गे रहिस यार। सूत गे रहिस, हाँ, नहीं देखिस हे। गुइयां 3 देखूं कहाथे। हाँ। हाँ। बताओ भैया, आप मन फिल्म के बारे में बताओ, का कुछ नया? नहीं, नहीं, मस्त है। हाँ। गुइयां 3 आएगा, देखेंगे, बढ़िया। आप मन हर बार छत्तीसगढ़ी फिल्म देखते हो? नहीं यार। अच्छा, तो कितना दिन के बाद आप मन देखा? 2 महीने बाद। 2 महीने बाद। कैसे लगिस, बताओ मत। एकदम मस्त है यार। फिल्म के का तो डायलॉग वायलॉग मार दे। मैं नहीं मारूँ भाई, मुझे मारे नहीं आवे यार। दीदी गाना वाना सुना देता है, गाना वाना। नहीं भैया, अपने को आइडिया नहीं है। अच्छा। मन बताओ गा भैया, कैसे लगिस हे? अच्छा लगिस हे। का पिक्चर देख के निकला था? गुइयां 2। हाँ, बता तो का का अच्छा लगिस हे या फिर का का खराब लगिस हे, वो बता दे। अच्छा लगिस हे सब। हैं? आप मन बताओ दीदी, का चीज खराब लगिस हे? हैं? कुछ तो बोलो। मैं बताता हूँ, देखे ला आए? फिल्म में बड़ी। काला देखे ला रहे हो? वो हीरो अच्छा है ना, ओखर पिक्चर अच्छा रहिथे तो ओला देखे ला आ रहे हैं। अच्छा, हीरो का नाम का है? भुला गे। अमलेश नागेश। हाँ, अच्छा। आप मन दीदी, गाना वाना कैसे लगिस हे? बढ़िया लगिस। कैसे टाइप के पिक्चर है? अच्छा है। पारिवारिक है कि मार धाड़ वाली? मार धाड़ वाली। अच्छा, तो आप मन ला कौन से फिल्म ज्यादा पसंद लगता है? पारिवारिक पिक्चर अच्छा लगता है। अच्छा, मार धाड़ फिल्म, ये फिल्म अच्छा नहीं लगी थी? नहीं, ठीक है। ठीक है। अच्छा, कहाँ ला रहे फिल्म देखे? गोगांव, सूर्यनगर गोगांव। अच्छा। हाँ। चलो ठीक है भैया। हाँ। कितना दिन के बाद देखा था फिल्म छत्तीसगढ़ी? हमेशा आथे, जब भी होथे रिलीज त देखे ला आथन। कुछ पिक्चर रहे ऐसे। का पिक्चर देखे ला हस? पिक्चर? का पिक्चर, नाम नहीं जाना? ओकर नाम नहीं जाना भैया, आए हन। अच्छा, कौन कौन आए हो? हम लोग ये फैमिली पूरा। फैमिली? हाँ। का बात है, भारी शौक करके पिक्चर देखे ला आए हो? अच्छा, देखे बर आ गेन बेटा। हाँ। शौक, पहली आत रहेन, अभी शौक हो गया तो आ गेन। अरे दादा। तो तू क्या वीडियो कॉलिंग कर रहा है? वीडियो बनात हँव मैं तुम्हारा। हाँ। कौन पैसा दिस हे बतावा? हाँ, कौन पैसा दिस? आप दिए हो पैसा। मैं नहीं दिया हूँ, लबाड़ी काबर मारता दादा, देख ले। हाँ। मेरा भतीजा दिया है, हाँ। तो उसको क्या करेगा? टिकट उकट कटा ले कि नहीं कटाए? कटा लिए। अच्छा। आप कटाओगे क्या? नहीं, नहीं, मैं तो देखना रहे हँव पिक्चर ला। ये देख, मेरा भतीजा वो जा रहा है। हाँ, बतावा, आप मन का पिक्चर देखे ला? कौन हीरो का नाम जानता नहीं? नहीं आता ना, देख लिए भाई, देख लिए। अच्छा। हाँ, नाम उम हीरो हीरोइन के नाम जानता कि नहीं? अमलेश नागेश का देखते हैं हम लोग पिक्चर। अच्छा। हाँ, नागेश। वो ओकर हंडा मूवी देखे रहे। हाँ। मतलब और कौन कौन से देखे? बहुत दिन के बाद टाकीज आया है ना। हाँ, एक लास्ट टाइम कौन से फिल्म देखे रहे आप? वही हंडा मूवी देखे हैं ना। हाँ, हंडा टाइम आ रहे हो? हाँ। हाँ। हमन नदिया पार सब देख अच्छा। अभी बहुत दिन के बाद आया टाकीज। हाँ, बहुत दिन के बाद आया। अच्छा, चलो ठीक है, देखा मस्त है ना। हाँ। देख सकत हो संगवारी हो, ये जो है पूरा भर भर के ऑडियंस आवत हवय। अच्छा।